ओमन जम्मो क्षेत्र के कचरा ला जोर के फेंके, ड्यूटी बजाए, अउ वो कचरा बिननी कहलाए, वो कचरा बिनैया कहलाए। हमन ओमन ला 5000 नहीं, 6000 देबो, 500 अतिरिक्त भत्ता देबो। हवय तब ओमन के करे के। आज हमर छत्तीसगढ़िया मन ला, छत्तीसगढ़िया महिला मन ला, इहाँ जो हमर निम्न तबका के जो गरीब वंचित समाज हे, ते मन ला एक तो कम पैसा म रोजगारी कराथे, ओकर बाद मन के पैसा घलो नट के खा जाथे। अइसे हमर इहाँ कोरबा के नगर निगम प्रशासन चलत। त अइसना अब नहीं चले, अइसना नहीं चले महतारी हो, अपन हक अधिकार ला। मैं कहत हों, रोज कचरा उठाथा, कलो कचरा उठावा, नगर निगम भवन वाला के डाल दो। कोन कचरा ला उठाही हम देखबो। तुमन कचरा ला नहीं उठाहा ना, त कोनो कचरा उठइया होइया नहीं। अगर सफाई कर्मचारी मन एक दिन हड़ताल कर दिया, एक दिन आंदोलन कर दिया, त ये कोरबा के जो स्वच्छता अभियान चलत हे ना, बड़े बड़े पोस्टर में छपत हे कोरबा स्वच्छता अभियान में, बड़े लंबा चौड़ा काम बूता करत हे, बड़े बड़े अभियान चलात हे, वो एक दिन में दिखे चालू हो जाही, ठप पर जाही। एक चीज आप मन ला मैं पूछना चाहूँ, एक चीज बताहा, हमन कोनो काम बूता करे जाथन, धाने धाने नींदे जाथे छत्तीसगढ़ी महिला मन, त पहिली कतेक भूती देबे का पूछ लेथे, अउ दुपहरिया के चाय देबे कि नहीं, वो पूछ लेथे। अउ इहाँ कहत हे, बूता ला करवा ले, अउ कहत हे, "मैं 2300 देबो।" बूता ला करवा ले, 5 महीना के पैसा नहीं दे, ओहू म के 2300 ला हम देबो, 2700 ला तोर बाप दिही। अरे अंधवा कधवा भैरा हो, पहिली कहत रहता कि हम मन ला पैसा ला वसूलना हे तो सारा वो मन काला काम ला करते। हम ही कचरा ढोबो, हम ही घर घर भीख मांगबो, 10-10 रुपया देवा कहिके, त इतना भीख मंगा बूता ला कोन करही गा? त इतना भीख मंगा बूता ला तू करा या तू डौकी लेकर करावा। हमर सीधा अउ साफ सुथरा मांग हे कि जब तक हमर सफाई कर्मचारी दीदी बहिनी मन के जो अधिकार हे, जो 5000 रुपया हमन वेतन देबो कहे से, ओला जल्द से जल्द देवय, नहीं तो कचरा कस गतर नहीं कर देहन। ये अधिकारी कर्मचारी मन के, जे मन ये बूता ला करवाए बर आप मन ला जोड़े रहिथे। त हम लोग छत्तीसगढ़िया क्रांति सेना के आप मन के लइका नो। आप मन के जो मांग हे, आप मन जो काम बूता करे हा, ओकर मैं 5000 नहीं कहूँ, 5000 पैसा घलो देना चाहिए और गोड़ ला धो के पीना चाहिए। नरेंद्र मोदी कहत हे, स्वच्छ भारत, स्वच्छ इंडिया। भैया, जे कचरा साफ कर देथे, अगर गोड़ ला धो के पी, नहीं तो तैं साफ कर, तोर गोड़ ला धो के हम पी। मुंह में भी लबरा का स्वच्छ इंडिया, भारत इंडिया, साफ इंडिया कहे नहीं हो जाए। वो झाड़ू ला, वो झाड़ू ला, वो साफ करे के ला धर के रोड में निकल के कचरा ला सकेलबे, 10 आदमी करा कचरा बिन्नी कहाबे, तब जाके 5000 रुपया ला मिलथे, अउ ला नहीं दे सकत हे। अउ 5000 रुपया ला। हाँ। कचरा देना, पैसा देना। दीदी बहनी हो, एक बात ला सीख लेवो। सुना, सुना, सुना। एक बात ला सीख लेवा, एक बात ला जान लेवा, है ना? आजकल मांगे ला भीख मिलथे अउ छीने ला अधिकार। या तो भिखमंगा कतार में खड़े हो जाओ, या तो अधिकार ला छीने ला सीखा। हमन अब छीने है ना? तो जे तुमन बूता करे हो, जे तुम्हार हक अधिकार हे, एक तो ओला चुपे चाप वो दे देवय, अउ एक आके बहिनी हो, दीदी हो कहे, मैं तुमन के पैसा दूंगा, के चल देवय, नहीं तो 5 महीना कचरा वो साफ करे, ओकर पैसा ला हमन घर घर 10-10 रुपया वसूल के हमन से ले लेवय। हमर साफ करना हे, 5 महीना कचरा साफ करे वो निकले, अउ घर में 10-10 रुपया घलो से हम 20 रुपया देबो। समर्थन म हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना आप सबके समर्थन करथे। आपके जब तक आंदोलन के जो मांग हे वो पूर्ण नहीं हो जाही, तब तक छत्तीसगढ़िया क्रांति सेना चैन के नींद नहीं सुतय। जय छत्तीसगढ़ महतारी।